धण त धणी न त विकण खणी। अॼुकल्ह बग़ैर पिरत जे वलरनि जा वलर खाद खुराक हासिल करण लाइ निकिरी पिया आहिनि, के पखियुनि जी सूरत में त के वरी हैवानात जी सूरत में। पर पालतू हिलाल जानवर ऐं पालतू हिलाल पखियुनि जे लाइ धणी जी निगहबानी ज़रूरु आहे। मतां को खूनी जानवर नुक़सान न पहुचाए। चवनि था त हिकु गिदड़ सुबुह जो सवेर निंड मां उथियो। उन वक़्तु सिज अञा उभरियो पए। हू पंहिंजे पाछूले ऐं छांव खे ॾिठो ऐं जेका 3 फुटनि खां वधीक नज़र पे आयसि। ॾाढो ख़ुशि थियो ऐं ख़्याली पोला पहुचायईं त मुंहिंजे हिन कद बुत लाइ शिकार बि को वॾो जानवर हुजे, थोलो मतारो हुजे, वज़न में बि वज़नी हुजे। हू हिकदमि पाछूले खे ॾिसी पंहिंजी औकात विञाए वेही रहियो। हीअ छांव सिज जी रोशनी वधण जे करे पंहिंजी जिसामत में वाध नज़र करे रही आहे। असल में आउं हिकु गिदड़ आहियां। उहा ॻाल्हि विसारे जंग में मुंहुं करे निकिरी पियो। शिकार जी ॻोल्हा में सिज अचे टेपरी जे मथे विच ताईं पहुतो। वरी जो छांव ॾिठाई त असली सूरत नज़र आयसि। चयईं त हिन जिस्म लाइ फ़क़ति हिकु खरगोश यानी सहो ई काफ़ी आहे। सिज जॾहिं मुकमल चमकणु लॻो तॾहिं हिकु गिदड़ खे पंहिंजी असलियत यादि ॾियारे छॾियईं त उहो शींहुं न गिदड़ आहे। ईअं इंसान सां गॾोगॾु पालतू जानवर बि भुलिजी पवनि त हिन मुआशिरे में खुराक हथु करण लाइ सिख्या ज़रूरी आहे। को हुनुर अचणु घुरिजे, उहो सवाइ उस्ताद जे नामुमकिन आहे। ईअं को पालतू जानवर सवाइ के मालिक जे खुराक खे ॻोल्हींदे ॻोल्हींदे पाण खुराक थी वञे थो। हिन मुआशिरे जा बगड़ वज निहारनि पिया त को सवाइ मालिकीअ वारो वलर हथु लॻे। हू बि सवेरे सवेरे शिकार जी तलाशी में निकिरनि था, घुमंदा घुमंदा आज़ाद ऐं चढ़वछड़ निधण को वलर जांचनि था। पर जेकॾहिं परे खां कंहिं वलर में घंटी जो आवाज़ अचणु लॻंदो आहे त हू सम्झी वेंदा पक हिन जे पोयां ज़रूरु को धणी हूंदो। ज़ाहिर न खणी पर लिकियलु ज़रूरु हूंदो। ख़ौफ़ खां परे परे पिया घुमंदा, वेझा कोन ईंदा। ईअं वलर बि महफ़ूज़ रहंदो ऐं बुखायल बगड़नि खे शिकार कोन मिलंदो। ईअं असांखे वॾे ध्यान सां मुआशिरे जे बगड़ खां बचण लाइ धणाणो थियणु खपे, यानी तइलीमी तरह, रूहानी तरह, जिस्मानी तरह, अमली ऐं कलमी तरह छोरो छिनो न करणु घुरिजे, जीअं असांजे ज़हन सां को बगड़ शरारत न करे। तॾहिं चवनि था त धण त धणी न त विकण खणी। हिन वक़्तु अहिड़ा शैतानी वकील टोला निकिरी पिया आहिनि जेके नफ़्स वांगुरु उन गिदड़ वांगुरु वॾी जिसामत सिज ज़ाहिर थियण वक़्तु ॾिसी शिकार लाइ हलणु लॻनि था। जॾहिं सिज ज़ाहिर थी बीठो त फ़क़ति फिकाई विचां गिगूं लाड़े वापसि थिया। उन्हनि खे सम्झणु घुरिजे त धण धणियुनि जे हवाले आहे। अव्हांखे अकेलो कोन मिलंदो। अव्हां वञी सवाइ मालिकी वारा जानवर शिकार करियो जेके जाहिल ऐं बेअमल आहिनि, जेके बेअकुली में शिकार थी वेंदा। दोस्तो, धणीअ खां सवाइ अजाइनि धणियुनि खां मुठियूं भीड़े भॼो।